शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। मिक्स बाय मनोज मस्ताना। म्यूजिक बाय आर्यन अभिषेक। हरदी छापाए लगलौ मालावा से एगे हरदी छापाए लगलौ मालावा से हाँ हाँ मालावा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से एगे डरबौ ना हम तोर महलावा से एगे डरबौ ना हम तोर महलावा से हम महलावा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से। आई तो दुआरी पर जब तोरो बराती दूल्हा के काटी देबौ आधी आधी राती। आई तो दुआरी पर जब तोरो बराती दूल्हा के काटी देबौ आधी आधी राती। बाबूजी के मारबौ खोल के चपलहवा से एगे बाबूजी के मारबौ खोल के चपलहवा से हाँ हाँ चपलहवा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से। सुनी गे काहे नहीं कैल कौ बापा हमरा से बियाहवा भाई बना बनलौ काहे हमारा सारावा। काहे नहीं कैल कौ बापा हमरा से बियाहवा भाई बना बनलौ काहे हमारा सारावा। रितेश दीवाना राकेश दयालवा से एगे रितेश दीवाना राकेश दयालवा से हाँ हाँ दयालवा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से तले के भाग जइबौ छौड़ी हम जय मालावा से। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।